يا معين الضعفاء يا صاحب الغرباء يا ناصر الأولياء يا قاهر الأعداء يا رافع السماء يا أنيس الأصفياء يا حبيب الأتقياء يا كنز الفقراء يا إله الأغنياء يا أكرم الكرماء سبحانك يا لا إله إلا أنت الغوث الغوث خلصنا من النار يا رب. اے کمزوروں کی مدد کرنے والے، اے غریبوں کے مالک، اے دوستوں کی مدد کرنے والے، اے دشمنوں پر غلبہ پانے والے، اے آسمانوں کو بلند کرنے والے، اے برگزیدہ بندوں کو دوست رکھنے والے، اے پرہیزگار بندوں سے محبت رکھنے والے، اے محتاجوں کے خزانے، اے توانگروں کے خدا، اے کریم تر سب کریموں سے پاک ہے تو. يا كافيا من كل شيء يا قائما على كل شيء يا من لا يشبهه شيء يا من لا يزيد في ملكه شيء يا من لا يخفى عليه شيء يا من لا ينقص من خزائنه شيء يا من ليس كمثله شيء يا من لا يعزب عن علمه شيء يا من هو خبير بكل شيء يا من وسعت رحمته كل شيء سبحانك يا لا إله إلا أنت الغوث الغوث خلصنا من النار يا رب. اے کافی ہر شے سے، اے ہر قائم ہر چیز پر، اے وہ خدا جس کی مانند کوئی شے نہیں، اے وہ خدا کی جس کی بادشاہی سے کوئی چیز زیادہ نہیں، اے وہ خدا کی جس پر کوئی چیز پناہ نہیں، اے وہ خدا کی جس کے خزانے سے کوئی چیز کم نہیں ہوتی، اے وہ خدا کی جس کے مانند کوئی چیز نہیں، اے وہ خدا کی جس کے علم سے کوئی چیز پوشیدہ نہیں، اے وہ خدا کے ہر شے سے واقف ہے، اے وہ خدا کے جس کی رحمت ہر شے میں شامل ہے، پاک ہے تو. اللهم إني أسألك باسمك يا مكرم يا مطعم يا منعم يا معطي يا مغني يا مقني يا مفني يا محيي يا مرضي يا منجي سبحانك يا لا إله إلا أنت الغوث الغوث خلصنا من النار يا رب. خداوندہ میں سوال کرتا ہوں تجھ کو تیرے نام کے ساتھ، اے کرم کرنے والے، اے کھلانے والے، اے نعمت دینے والے، اے غنی کرنے والے، اے مال دینے والے، اے پناہ دینے والے، اے مارنے والے، اے زندہ کرنے والے، اے مسرور کرنے والے، اے نجات دینے والے، پاک ہے تو. يا أول كل شيء وآخره يا إله كل شيء ومليكه يا رب كل شيء وصانعه يا بارئ كل شيء وخالقه يا قابض كل شيء وباسطه يا مبدأ كل شيء ومعيده يا منشأ كل شيء ومقدره يا مكون كل شيء ومحوله يا محيي كل شيء ومميته يا خالق كل شيء ووارثه سبحانك يا لا إله إلا أنت
الغوث الغوث خلصنا من النار या रब। ऐ हर शय से अव्वल, ऐ हर शय से आखिर, ऐ हर शय के पालने वाले, ऐ हर शय के बनाने वाले, ऐ हर शय के पैदा करने वाले, ऐ हर शय के खालिक, ऐ हर शय के रद्द करने वाले, ऐ हर शय के देने वाले, ऐ हर शय की इब्तिदा करने वाले, ऐ हर शय के इआदा करने वाले, ऐ हर शय के इजाद करने वाले, ऐ हर शय के अंदाजा करने वाले, ऐ हर शय के मौजूद करने वाले, ऐ हर शय के तगय्युर देने वाले, ऐ हर शय के जिंदा करने वाले और मानने वाले, ऐ हर चीज के पैदा करने वाले, ऐ मालिक पाक है तू। या खैरा दाकिर व मज़कूर, या खैरा शाकिर व मशकूर, या खैरा हामिद व महमूद, या खैरा शाहिद व मशहूद, या खैरा दा'i व मद'ू, या खैरा मुजीब व मुजाब, या खैरा मुनस व अनीस, या खैरा साहिब व जलीस, या खैरा मक़सूद व मतलूब, या खैरा हबीब व महबूब। सुब्हानक या ला इलाहा इल्ला अंत الغوث الغوث خلصنا من النار या रब। ऐ सब जिक्र करने वालों से बेहतर उनका जिक्र किया गया, ऐ सब शुक्रगुजारों से बेहतर उनका शुक्र किया गया, ऐ सब हम्द करने वालों से बेहतर उनकी हम्द की गई, ऐ बेहतरीन शाहिदों और मशहूदों के, ऐ बेहतरीन बुलाने वाले और बुलाए हुओं के, ऐ बेहतरीन कबूल करने वाले और मकबूलों के, ऐ बेहतरीन मसाहिब और दोस्तों के, ऐ बेहतरीन सोहबत रखने वाले और हमनशीनों के, ऐ बेहतरीन मकसूद व मतलूब के, ऐ बेहतरीन दोस्त और महबूबों के, पाक है तू। या मन हुआ लिमन दआहु मुजीब, या मन हुआ लिमन अताअहु हबीब, या मन हुआ इला मन अहब्बहु करीब, या मन हुआ बिमन इस्तहफज़हु रक़ीब, या मन हुआ बिमन रजाहु शरीक, या मन हुआ बिमन असाहु हलीम, या मन हुआ फी अज़मतिही रहीम, या मन हुआ फी हिकमतिही अज़ीम, या मन हुआ फी इहसानिही क़दीम, या मन हुआ बिमन अरादहु अलीम। सुब्हानक या ला इलाहा इल्ला अंत अलगौस अलगौस खल्लिसना मिनन नार या रब। ऐ वो खुदा जो दुआ करने वालों की दुआ कबूल करने वाला है, ऐ वो खुदा जो फरमा बरदारों का दोस्त है, ऐ वो खुदा जो अपने दोस्तों के नजदीक है, ऐ वो खुदा जो हिफाजत करने वालों का निगहदार है, ऐ वो खुदा जो उम्मीदवारों के लिए करीम है, ऐ वो खुदा जो गुनहगारों के लिए बुर्दबार है, ऐ वो खुदा जो बावजूद अपनी बुजुर्गी के मेहरबान है, ऐ वो खुदा की हिकमत की रूह से बुजुर्ग है, ऐ वो खुदा जिसका एहसान कदीम है, ऐ वो खुदा जो उन लोगों से आगाह है जो उसकी मारिफत का कष्ट रखते हैं, पाक है तू। अल्लाहुम्मा इन्नी अस्अलुका बिस्मिका या मुसब्बिब, या मुरग़्ग़िब, या मुक़ल्लिब, या मुअक़्क़िब, या मुरत्तिब, या मुख़व्विफ़, या मुहज़्ज़िर, या मुज़क्किर, या मुसख़्ख़िर, या मुग़य्यिर। सुब्हानक या ला इलाहा इल्ला अंत अलगौस अलगौस खल्लिसना मिनन नार या रब। खुदावंदा बतहकीक मैं सवाल करता हूँ तुझको तेरे नाम के साथ, ऐ सबब पैदा करने वाले, ऐ रग़बत देने वाले,
ऐ दिलों के फेरने वाले, ऐ अजाब करने वाले, ऐ तरतीब देने वाले, ऐ डराने वाले, ऐ बचाने वाले, ऐ याद दिलाने वाले, ऐ मती करने वाले, ऐ तब्दील करने वाले, पाक है तू। या मन इल्मुहु साबिक, या मन वअदहु सादिक, या मन लुत्फहु ज़ाहिर, या मन अम्रहु गालिब, या मन किताबहु मुहकम, या मन क़ज़ाहु काइन, या मन क़ुरआनहु मजीद, या मन मुल्कहु क़दीम, या मन फ़ज़लहु अमीम, या मन अर्शहु अज़ीम। सुब्हानक या ला इलाहा इल्ला अंत الغاو خلصنا من النار या रब। ऐ वो खुदा जो इब्तिदा से आलिम है, ऐ वो खुदा जो वादे का सच्चा है, ऐ वो खुदा जिसकी मेहरबानी जाहिर है, ऐ वो खुदा के फरमान जिसका गालिब है, ऐ वो खुदा की किताब जिसकी महकम है, ऐ वो खुदा जिसका हुक्म होके रहता है, ऐ वो खुदा की जिसका कुरान बुजुर्ग है, ऐ वो खुदा के बादशाही उसकी कदीम है, ऐ वो खुदा के फजल उसका आम है, ऐ वो खुदा के अर्श उसका अजीम है, पाक है तू। या मन ला यशगलहु समअन अन समअ, या मन ला यमनअहु फ़िअलन अन फ़िअल, या मन ला युल्हीहि क़ौलन अन क़ौल, या मन ला युग़ल्लितहु सुआलन अन सुआल, या मन ला यहजुबहु शैअन अन शै, या मन ला युबरिमुहु इल्हाहुल मुलहीन, या मन हुवा गायतु मुरादिल मुरीदीन, या मन हुवा मुंतहा हिममिल आरिफीन, या मन हुवा मुंतहा तलबित तालिबीन, या मन ला यख्फा अलैहि ज़र्रतुन फिल आलमीन। सुब्हानक या ला इलाहा इल्ला अंत الغاو خلصنا من النار या रब। ऐ वो खुदा की जिसको कोई चीज सुनना मशगूल नहीं करता, ऐ वो खुदा की जिसकी एक फेल दूसरे फेल से बाज नहीं रखता, ऐ वो खुदा की जिसको एक कौल दूसरे कौल से गाफिल नहीं करता, ऐ वो खुदा की जिसको एक सवाल दूसरे सवाल से बुलाता नहीं, ऐ वो खुदा की जिसको एक चीज दूसरी चीज के देखने से माने नहीं होती, ऐ वो खुदा की जिसको रोने वालों की गिरिया उजारी आजीज नहीं करती, ऐ वो खुदा के जो दोस्तों की मुरादे इंतहा है, ऐ वो खुदा जो आरिफों की हिम्मतों का मकसूद है, ऐ वो खुदा जो तालिबों के लिए मुंतहा है, ऐ वो खुदा की जिससे आलम की कोई चीज पोशीदा नहीं, पाक है तू। या हलीमा ला यअजल, या जवाद ला यबखल, या सादिक ला युखलिफ, या वहाब ला यमल, या काहिर ला युग़लब, या अज़ीम ला यूसफ, या अदल ला यहीफ, या गनी ला यफ्तक़िर, या कबीर ला यस्ग़ुर, या हाफ़िज़ ला यग़फ़ुल। सुब्हानक या ला इलाहा इल्ला अंत अलगाव
خلصنا من النار या ऐ बुर्दबाज जो जल्दी नहीं करता, ऐ साहिब बख्शिश जो बुखल नहीं करता, ऐ वो सच्चा जो वादा खिलाफी नहीं करता, ऐ वो बख्शने वाला जो मलाल नहीं रखता, ऐ वो जबरदस्त जो मगलूब नहीं होता, ऐ वो बुजुर्ग जो सिफत में नहीं आ सकता, ऐ वो आदिल जो जुल्म नहीं करता, ऐ वो तवंगर जो मोहताज नहीं होता, ऐ वो बुजुर्ग जो छोटा नहीं होता, ऐ वो निगहबान जो गाफिल नहीं होता। पाक है तू, ऐ वो खुदा के सिवा तेरे कोई खुदा नहीं। फरियाद है हम सबको अज़ाब दोज़ख से नजात दे। ऐ मेरे पालने वाले, ऐ मेरे पालने वाले, ऐ मेरे पालने वाले।